धोखा दिल के प्यार में सभी किया डीजे कंचन राज सभी किया नीम चौक चौसीमा वैशाली। अखन अहाँ सब सुन रहल छी मदना से विराट म्यूजिक के शानदार प्रस्तुति। कोना के बतैया दिल के बतिया हो, धोखा दिल के प्यार में सभी तिया हो, धोखा दिल के प्यार में सभी तिया हो। कोना के बतैया दिल के बतिया हो, धोखा दिल के प्यार में सभी तिया हो। कोई के हमरा ऊ हर जाई, कोई दिल के दोसर संगतिया हो। कोना के बतैया दिल के बतिया हो, धोखा दिल के प्यार में सभी तिया हो, धोखा दिल के प्यार में म्यूजिक डायरेक्टर कंचन राज सभी तिया हो, नीम चौक चौसीमा सभी वैशाली। तिया हो। ओकर चक्कर में छोड़ा लिए पढ़ाई, संगी साथी संगे हमरा भगले लड़ाई। ओकर चक्कर में छोड़ा लिए पढ़ाई, संगी साथी संगे हमरा भगले लड़ाई। बैठी के पिए छी सिगरेटिया रो, बैठी के पिए छी सिगरेटिया रो। धोखा दिल के छोड़ सभी तिया हो, कैसे के बतैयो दिल के बतिया हो, धोखा दिल के प्यार में सभी तिया हो, धोखा दिल के प्यार में डीजे कंचन राज सभी तिया हो, प्रेजेंटेड बाय विराट सभी म्यूजिक। तिया हो। नीम चौक चौसीमा वैशाली। गायक सरोज के तोड़ दिल के दिल हो, राइटर चंदन के भेले बड़ा फील हो। गायक सरोज के तोड़ दिल के दिल हो, राइटर चंदन के भेले बड़ा फील हो। राजेश के कहे छे या गतिया हो, रंजन के कहे छे या गतिया हो। धोखा दिल के प्यार में सभी तिया हो, कोना के बतैया दिल के बतिया हो, धोखा दिल के प्यार में सभी तिया हो। रिकॉर्डिंग बाय विराट स्टूडियो, मदना बाजार, मदना बाजार, मदना बाजार।